आए भैया हम गायक सोनू देवगिरी आप सब तमाम देशवासियों के हाथ जोड़ के नमन करातानी। आए रउआ के बीच एक देशभक्ति सुनावे जा रहल बानी। हमरा आशा न पूर्ण बा विश्वास बा कि रउआ लोग के अच्छा लगी और कोई भी त्रुटि होके रउआ लोग अपन घर के बालक समझ के माफ कर दें। आए रउआ लोग के बीच हाथ जोड़ी नमन करी अरे देश के जवान के अरे की हाथ जोड़ी नमन करी अरे वीर के जवान के अरे देशवा के शान के ना की हाथ जोड़ी नमन करी वीर के जवान के देशवा के शान के ना अरे देशवा के शान के हो देशवा के शान के अरे देशवा के शान के हो देशवा के जवान के की हाथ जोड़ी नमन करी वीर जवान के देशवा के शान के ना भारत देशवा में कोई गोधारा मामा है भारत देशवा में कोई गोधारा मामा महान से महान बाटे अमर काराना मामा और महान से महान बाटे यहाँ के अमर काराना मामा जवाब दिले लोग अंग्रेजन के जुबान के कि जवाब दिले लोग अंग्रेजन के जुबान के अरे देशवा के शान के ना कि हाथ जोड़ी नमन करी वीर के जवान के देशवा के शान के ना के स्थान पावे देशा अवामे नामी कहे देवगिरी भारत देश के कहानी कि सत सत नमन पावे वीर बलिदान के कि सत सत नमन पावे वीर बलिदान के अरे देशवा के शान के ना हाथ जोड़ी करी वीर जवान के अरे देशवा के शान के ना हाथ जोड़ी नमन करी वीर के जवान के देशवा के शान के ना हाथ जोड़ी विनती करी अरे वीर के जवान के अरे देशवा के शान के। नमस्कार, अच्छा लागलो तो लाइक सब्सक्राइब जरूर करना।